हेलो। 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 हेलो भाई जी, हेलो। और मैं चंद मिनट के लिए, चूंकि प्रदेश स्तरीय नाचा संघ का एक निर्देश और हमारे बीच हमारे एक भुयक श्रृंगार परिवार के सौभाग्य की बरही साखरा, जो कि हमारे पूरे छत्तीसगढ़ में परिचय के मोहताज नहीं है, ख्याति प्राप्त कर चुके हैं, ऐसे बरही साखरा के कलाकार जो नायक की भूमिका में है, हमारे बीच उपस्थित हैं। मैं उस बंधु को, परम सम्मानी खेम शंकर साहू जी से निवेदन कि चंद मिनट के लिए समय को ध्यान में रखते हुए, चूंकि एक नायक की भूमिका बरही साखरा में नायक की भूमिका किरदार में हमारे एक सौभाग्य कहा जाए, और चंद मिनट के लिए हमारे भुइयां श्रृंगार परिवार के अध्यक्ष द्वारा चंदन वंदन, दर्शक दीर्घा से निवेदन की गड़गड़ाहट ताली, क्योंकि हमारे छत्तीसगढ़ में जाने माने नाचा जाने जाते हैं बरही साखरा, और चूंकि भाई वहाँ हीरो एक नायक की भूमिका और हमारे लिए सौभाग्य की बात है हमारे बीच। कोटि कोटि धन्यवाद दिल से। प्रेम से बोलो शेरावाली मैया की जय। हेलो। परम सम्मानी थान सिंह सिन्हा जी की ओर से 50 रुपए के सम्मान राशि मिले हैं। भाई जी, समस्त भुइयां श्रृंगार परिवार की ओर से कोटि कोटि धन्यवाद। और इन्हीं कड़ी में परम सम्मानी मन्नू लाल निषाद निपानी। मैं कोई तरह के लाइन दे दूं ना, वो दीवार में जाके चिपक जाथे। माने कहे के मतलब ते करेंट हस वो? ऐता का? ये मैडम, हाँ? ते करेंट हस नहीं, त मैं तोर वायर हों। अरे गोठिया तो खातर मट मट करके। मट मट, हाँ। अरे तरी सो लड़की मन हमर गांव मन का बोलथे जानथस? अरे का कहिथे? अरे पलट कर देख पगली, तमन्ना हम भी रखते हैं। तोला कोन देखे मैं छर्रा? अरे पलट कर देख पगली, तमन्ना हम भी रखते हैं। अरे दादा हम आंदे। होश न तुम भी रखते हो जानू। ऐसे समझ गए इसका। भरपूर जवानी हम भी रखते हैं। हाँ, तो ये बात है। हैं? अजी रहती हूँ खड़गांव पर खाती हूँ करेला। अरे। अजी रहती हूँ खाती हूँ करेला, मगर तुम जैसे मूछर को पटाती हूँ। ए मैडम, बता ना। माँ कसम ते मोला मूछर मत बोले कर गऊ। काबा? ते मोला मूछर बोलथस नहीं। ऐसा का है का? मैं ठाड़ जैसे वो। बाबा। अरे कहाँ के डिंगही कदर के? का डिंगहा? पुलिस ने हमारे गांव में का बोलथे मालूम है? आ, का कहिथे? अरे बेशरम ले देख ले, फेंक देख ले, जाग जाथे। अरे जाथे कतिया? अरे बेशरम ले देख ले, फेंक देख ले, जाग जाथे। जाथे। अउ तोर से डिंगही टूरी मन नहीं। ऐ का होथे? वो हा डोकरा धर के भाग जाथे। हाँ, ऐसे बात है। अजी तीर क्यों चलाते हो, तलवार चला के देख। My God. अजी तीर क्यों चलाते हो, तलवार चला के देख। माँ कसम तुम में हिम्मत है ना, एक बार आंख मार के देख। माँ कसम मैं आँखी मारे बर प्रयास कर सकूँ ये। आई? फिर साले मोर आँखी बड़े बड़े नहीं। सलोनी हो जाथे वो। वही लागथे। अजी साइकिल चलाए के पहले ओकर हैंडल ला देख लेना चाहिए। तो ओकर हैंडल तो ओकर डंडी देख के चलाबे। अजी साइकिल चलाए के पहले ओकर हैंडल ला देख लेना चाहिए। अउ कोई टूरी छेड़े पहली ना ओकर सैंडल ला देख। अरे आजकल आए बाहर जा सबल के टूरी। आई? लड़की मन सैंडल नहीं पहने, का पहनथे मालूम है? अच्छा, का पहनथे गा? ओ मन चुम चुम वाले जूते पहनथे, जूते। तो वही लागथे। हाँ, तो टाइम पर लेकिन बाप रे, ठंडा ठंडा कूल कूल। सही से हो गए का तू मन का सुने? हेलो। तारी ऊपर सारी समोसा जाल छपा थी। कस वो? काय गा? रोके कान दिखथे रे, घुरघुर रे। घुरघुरा नहीं तो, आ तोर आँखी कान दिखे नहीं देखे गा? अरे, अति बका टूरी खड़े हो, मारो दिलावत हस, अउ अच्छा पाए बरत हस। अरे, नालायक लड़की, तोला होश हवास होना चाहिए। कैसे गा? जब कोई गली में भले में से लड़का आ रहा है ना, हाँ? तो मैं चलत को देख के कैसे? लेन में चले जाए। बड़ा नहीं हमर गांव में अगर मोर जैसे खूबसूरत लड़की कोई गली में किंजरे ना, तोर जैसे मुच्छा टूरा में से कट मारे। मने एक मतलब हमर गांव टूरा मन घुरघुरा हे। हाँ, ये नागा डबिक टूरा मन निचट घुरघुरा होता। वाह रे वाह रे, केड़ी के तरके, हाँ, तो से पता पता ढूंढ के हम लगा दे होगा। हाँ, डराबी कैसे करबे? अउ कस वो? काय गा? ते गांव बड़े फेर का मड़ई आज वो? हम तो 12 बजे के आन गा। मड़ई आती है? हाँ, मड़ई को मेरे के मड़ई जाने। वाह, तभे तो मैं कथों। हाँ? साले कैसे ओकरे बौक के दिखथे? कैसे ओकरे बौक के दिखथे? ते ह 4 बजे के बैठे रहत, वहाँ तो पान ठेला कर। आई, हम तो दुकान गे रहेन गा। माँ कसम, मैं वहाँ 8 ले बैठ के देखों वो। ये दादा, भाई 8 ले गा। वहाँ देखे। तान का हो गया? साले ठसच नहीं पाई। वहाँ भगत भगत आ गए। कति के गा? यहाँ बोरिंग में चढ़ गए। ये दाई, वहाँ बोरिंग ऊपर गा। वहाँ ले चढ़ के बटन के देखों। तान का होइस गा? साले ठसच नहीं पाए। वहाँ ले भगत भगत महूँ आठ तीर में गेंव तुरही। ये दाई, वहाँ मोर तीर में गा। मार तो ऐसे बोकर बोकर देखे वो। तान का होइस गा? तहन परिस ले। माँ कसम क्या एक तरफा लगथस रे। तो अब देखा संझान को। ए टूरी। काय गा? ते कोन गांव के हस, एकदम चिन्हे चिन्हे मोको लगथे। ये दाई, ते मोला नहीं चिन्हस गा? अरे समझ नहीं आथे गऊ। ये दाई, मोहला मानपुर सुने हस? मोहला मानपुर? हाँ। हाँ। मोहला मानपुर के ऊपर औंधी सुने हस? हाँ, हाँ, जानथों, जानथों, जानथों। अरे वही औंधी के रखे डोमी रहो, डोमी गा। ये दाई, ते डोमी रथस? आई डोमी रथों, डोमी। त मोला कइसे नहीं चिन्हस घुरघुरी के करके? आई, कैसे बतान था गा? बहुत तुहर जस्ट डोमी गाँव हे ना? आई कोन गाँव? जस्ट तुहर डोमी बगल में रथों। आई बतान कोन गाँव गा? ढोरी रथों। हात रे कहाँ के, तुहरे डोमी गाँव में मोर मौसी के टूरी। ये सदा, वहाँ हमर डोमी गाँव तोर मौसी के हे गा? तब? ये दाई तोर मौसी का नाम हे गा? कैसे दिखथे तेला बता, मैं रबले चिन्ह डारहूँ गा। ये दाई, मोर मौसी के नाम हे टूरी। आई का नाम हे? श्रीमती रुक्मणी बाई। पर मोर मौसी तुहर गाँव में इतना स्मार्ट हे वो। ये दाई, कति के स्मार्ट हे गा? माँ कसम इतना स्मार्ट हे वो। आई बता ना, बता ना। आरुग बिलई हे। त मैं हा तोला कथों गा, वही तो सबले ज्यादा बिलई रुक्मणी मौसी के ना, हाँ। आ तोर मौसी के मैं टूरी हूँ गा। ते मौसी टूरी हस? तब? तोला बाघ धरे घुरघुरी के करके। तो खटिया रे हे। भले मैं हा दूसरा के कहीं पक्का निहर निहर के देखथों। अरे मोरे मौसी बनी नल दे। आ, बताओ साले मौसी पेली हो गए। ए, साले सब सत्यानाश, माँ कसम मैं मौसी बेटी हो गए। कैसे कैसे गोठियाथे का तुम्हें? आ तो, आ तो। काय गे? तब वैसन में मैं तोला का कहूँ? हाँ, ये तब भुलक रो सस्ता से का? जान डारेन। जान डारेन। का कबे तो नहीं जानस। नान की बात नहीं जान कहाँ के ले पी। आई बतान तक अमल का कबे? मार तोर दाई या मोर दाई सब बहिनी हरे। हाँ, हाँ, तोर माँ या मोर माँ एक पेट के बहिनी हे गा। हमन तो एक ठन परिवार के लइका रे। बाबा, सगे परिवार, सगे परिवार गा। मैं समझ गया हूँ, तोला तमाम दूर हे। ये दाई बतान मोर का कबे? मैं तोला नहीं। बताना का? तोला नहीं। हाँ? बाई कहूँ। प्रेम से बोलो शेरावाली मैया की जय। परम आदरणीय डॉक्टर ललित साहू अर्जुंदा एवं युगल किशोर गंजेर नागर डबरी के रहने वाले भैया जी, इनकी ओर से समस्त भुइयां सिंगार परिवार को 100 रुपए के सम्मान राशि मिले हैं। डॉक्टर भैया जी और सर को समस्त भुइयां सिंगार परिवार की ओर से कोटि कोटि धन्यवाद, साधुवाद। जय गणेश गणनाथ दयानिधि। गणेश, जय गणेश गणनाथ दयानिधि। विनय जोरी मनावत हों, हाथ जोरी स्तुति करत हों। वर दे वर मांगत हौं। भरे बीच दरबार शारदा, भरे बीच दरबार शारदा, अउ पहिली तोला मनावत हौं, आके रख दे लाज हमरो, मया करन गोहरा। वाह भाई कालूराम, आज ये धन्य हे हमरी भाग्य ले तेतिर ला सुंदर नागर डबरी के पावन धरा में डुबकी लगा के अवसर मिलिस मोर भाई। जइसन भी डुबकी लगा, ड्रम नंबर तोर हे मोर भाई। वाह रे बेईमान, मैं तो कहत रहेंव मोर सन बिल्कुल भक्ति में लगे हे कहिके, ये तो मन मारे सुतत लगथे, मोला जगा के ही देखना पड़ही। ये भाई थानूराम, थानूराम, ए थानूराम। बोलो सियान दाई। अरे, आँखी में कइसे नागर डबरी में सियान दाई अइसन लगथो रे? आजकल कला महिला पुरुष ला पहचानबे भाई। वो कइसे महिला पुरुष ला रे? ओसने हमर रोगू दाई अइसे तिहार बापन बौला में बड़ा ब्लाउज सिला रहा है। तो वो ब्लाउज ह कइसे रहा रे? ओकर ब्लाउज में पहाड़ नहीं है। अइसे? अउ तोला मैं देखथों घुर घुर लगा के। हाँ। वाह, सियान दाई बन जागे। वाह रे ब्लाउज वाले। अरे, मोर पूरा काम ला बिगाड़ दे। मैं हा तोर का काम ला बिगाड़ देंव रे? मैं कहाँ गे रहेंव जानथस? अरे, कहाँ गे रहे? भैया, हाँ। सब संसार के मन तो जागे, जागे, जागे। अरे, पूरा दुनिया जागे, जागे जाथे। अरे, थानूराम नहीं। हाँ। सुते, सुते, सुते। अरे बेईमान, तोला पूछथों सुते, सुते, तेहा कहाँ चल दे रे? मैं पहुंच गया लंका। लंका? जइसे लंका पहुंचे भैया। अच्छा। मेरे को रावण देखा नहीं। हाँ। वो बाबा, अरे बाबा रे, त रावण ह तोला देख के कइसे अकबका गे रे? काबर कि लंका वासी मन एक जगह सकलाय रहा है भैया। अरे त काबर सकलाय रहा रे? अउ हनुमान जी ला पकड़ के खूंटा में बांधे रहा है। अइसे? अउ ओकर पूछी में आगी लगाय तैयारी में लगे रहा है। अच्छा। ते का करबे संगवारी? हाँ। लंका कोई दुकान में माचिस नहीं मिलत रहा। अरे त तेहा का उपाय करे रे? रावण कथे धरे बर धरे बेटा। अच्छा। त कइसे पूछी में आगी लगाबो रे? हाँ। मैं कथों सियान, ते मोर हाथ टेंशन झन ले। अच्छा। काबर कि हमर छत्तीसगढ़ में माचिस धर के। अरे बने कहे रे। कथे जा ना बेटा। हाँ। बने समय तहूँ आगे हस रे। अच्छा। एक कन तिही हनुमान जी पूछी में आगी लगा दे। अइसे? मैं कथों अतिक तो सौभाग्य मिला भगवान कहिके। हाँ। माचिस पकड़े हनुमान के तीर में चल दे। अरे बने करे रे। इहाँ निकाले काड़ी। काड़ी। अउ जइसे रोक के पूछी में टेकाते हंव ना। ओकर बाद का हो गे रे? ओती में तो मार देबे। ए, धन। अरे लगथे मोला ते सपना देखत रहे अइसे लगत रे। ओ, सपना के बात कहे भैया। अरे ये तो सपना के बात हे रे। ये तो एक हफ्ता पहली के बात हे संगवारी। हाँ। हमर गांव डहर गिरे आय बाय पानी। अरे लगातार पानी गिरे हे। वो पानी के नाम लेके आय बाय बढ़ के जाए। ये बड़ जाड़ लगत हे रे। मैं हमर घर वाले कथों अब्बड़ जाड़ लगथे वो। हाँ। अउ ते रात भर साले फुसुर फुसुर सुत जाथस। अच्छा। अउ मैं जाड़ के मैं रात भर कांपथों। अइसे? ते कल एक काम कर भाई। हाँ। मोर खटिया के तरी में एक गोरसी आगी। अरे, बने कहे रे। आगी लग के रख दे। रख दे। सुसुता के सुत गे। सुत गे। आधा रात के सपना आत रहा भैया। आधा रात के तेहा काला सपना देखत रहे रे? मोर खटिया के तरी में गोरसी हे। गोरसी हे। अब वो गोरसी में पूरा पंच पंच के सिक्का उछलत हे। उछलत हे, उछलत हे। मैं कथों साले बगल में बाई सुते भगवान। हाँ। मोला कोई पहले वो उठ के 10 पैसा वो घटा ही। हाँ। अइसे कहिके ओकर ले पहले मैं उठ गया। अरे बने करे उठे रे। अउ जइसे जा गोरसी खोजा खोजा देखों भैया। त तोला पूछथों गोरसी में का जाती रहा रे? कहाँ को में पैसा रही है? अरे का रहा रे? सब फोंग में फोरा गया भैया। अरे ये बंद फोरा वाले। हम ना हमें तो मरे के बाद मरे। मैं तो लालच में मर गया भैया। ये लेकिन वइसन बात नहीं हमर भाई। हाँ जी। आज ये धन्य हे दोनों भाई के तकदीर ला। हाँ। ये नागर डबरी के जब से पावन धरा म आएन तब से हमर भाई। हाँ, हाँ। ये गाँव के जम्मो गंगा ल देखत हस मोर भाई। का हो गे रे? तोर आँखी में दिखथे गधा? त तोर आँखी में मन ह गंगा जइसे नहीं दिखत, का जइसे दिखथे रे? ये मन गंगा हे। अरे ये जम्मो गंगा रे। त तोला मैं ये पूछथों भैया। अउ का हो गे रे? कइसे तुंहर नागर डबरी गंगा मन घम घम ले सालो उठही? अरे सालो उठे वाले। वो गंगा से ये गंगा कई गुना बहार हे मोर भाई। अइसे ना? ये संत समाज रूपी गंगा हे मोर भाई। हाँ भैया। अरे वही गंगा में देखत हस रे। कोन कोन आहे? अरे वहाँ दे दाई पार्वती आहे रे। या, ये मन पार्वती भैया। ये जम्मो मोर दाई मन पार्वती मोर भाई। अरे, अरे, अरे। बोलो पार्वती मैया की जय। अरे थानूराम। हैं? अरे यहाँ दे बाबा भोलेनाथ घला पधारे हे रे। या, ये पागा वाले मन शंकर भगवान हे भैया। ये जम्मो मोर पागा वाले बाबा मन शंकर भगवान हे मोर भाई। बम बम भोले। अरे। आज के तुंहर काम झन डोले। अरे। बोल शंकर भगवान की जय। अरे थानूराम, हैं? मोला लगथे नागर डबरी में दोनों भाई के किस्मत खुलने वाला हे। कइसे जी? अरे वहाँ दे गणेश भगवान घला हे रे। या, ये नान नान भांचा मन गणेश भगवान हे भैया। ये जम्मो भांचा मन गणेश भगवान हे रे। बोल गणेश भगवान की जय हो। वाह रे, वाह रे। ए, सारे, एती आ रे, एती आ रे। तोला पूछथों, वो गणेश भगवान के जय बोलाय बने करे, त आघू पीछू काला खोजथस रे? बस भैया। का हो गे? वो गणेश भगवान भर दिखत हे। अउ गणेश भगवान का जाती हे नहीं हे रे? ओकर चोटी मुसोली। अरे, चोटी मुसोली खोजे। अरे, हमला चोटी मुसोली खोजे कोई आवश्यकता नहीं मोर भाई। हाँ। अउ जब से ये नागर डबरी के जम्मो दाई ददा भाई बहिनी के दर्शन होय, तब से मोर भाई। हाँ, हाँ। ये गांव के जम्मो दाई ददा मन तोर मुंह ल टुकुर टुकुर जोहत हे मोर भाई। भाई। ये मन मोर मुंह जोहत हे भैया। मुंह ले जोहत हे मोर भाई। त मैं तो कहीं नहीं खात हों यार। त तेहा कैसन जोहई कथस रे? ले पूरा बस्ती भर मन आ जाओ। अच्छा। और मेरे मुंह को जोहो। अरे। मैं जाहूँ काली बड़े फजर तुम्हारे गाँव ट्रैक्टर धर लूँ। हाँ। और सीधा निकलूँ बालोद। काबर जाबे बालोद ते हरे? और वहाँ ले पूरा बस्ती भर के लिए 50 किलो जलेबी। अरे बाबा रे। और सबो जलेबी बैठ के मंच में मैं गोबर गोबर खाहूँ। अब ये दाई ददा मन ह का करही रे? झिल्ली चाटही। अरे झिल्ली चाटही। अरे तोर मुंह ल वइसे टुकुर टुकुर नी जोहत हे मोर भाई। हाँ। ये जम्मो दाई ददा भाई बहिनी मन के कहना हे, अमिला भैया के छोटे से भजन ला सुने तो आनंद आगे। अरे थानू भैया के भजन ला सुने जी ह तरसत दिखत हे मोर भाई। ऐसे बात है भैया। हाँ। जरूर सुनाहूँ छोटू भैया। जल्दी सुना दे मोर भाई। चल भैया तैयार हो जाते हैं। हाँ। अजी 4 महीना के छोकरी। छोकरी। वाह मोर भाई। अजी 4 महीना के छोकरी, जेकर 9 महीना के पेट जी। वाह मोर भाई। 24 लइका ओकर मइके में भैया। अउ नहीं हे पुरुष संकेत जी। ए, साधु राम, तोला भजन किस्सा कहानी सुनात के मोर भैया मन ध्यान मग्न होके सुनत हे, त तोला पूछत हों कब के कदे करे के बात हे हरे। ये बात तो समझ नहीं भैया। ये कहाँ के बात हे, बिल्कुल समझ में नहीं आवत हे मोला। अरे ये तो सुंदर रामायण के बात हे। अरे, रामायण नहीं कहे जाए मोर भाई, ओला रामायण कहे जाथे, लेकिन ऐसे कौन से रामायण के बात हे और कौन समय के बात हे मोर भाई? ये सुंदर गोस्वामी तुलसी की रामायण के बात हे भैया। गोस्वामी तुलसी की रामायण के बात हे। हाँ जी। लेकिन कहाँ की बात हे मोर भाई? रामायण ला खोल के पढ़ के देखबे भैया। हाँ। उस रामायण के अंदर में हाँ। चार ठन वेद बने हे। चार वेद बने हे। ओला मैं कहे 4 महीना के छोकरी। वाह मोर भाई। जेकर 9 महीना के पेट जी। तै 9 महीना के पेट जी, एहू समझ में नहीं आवत रे। उस रामायण के अंदर में भैया, हाँ। नौ ठन व्याकरण बने। ये नौ व्याकरण बने, अउ ज्यादा थोरे। ये हो गए पेट। पेट हो गए। और 24 लइका ओकर मइके में कहे ना। अब ये वाले बात हरे। उस रामायण के अंदर में भैया, हाँ। 18 पुराण हे। अरे 18 पुराण हे। और छह ठन शास्त्र और छह शास्त्र हे। ये सबो जोड़बे कतिक हो गए? त सबो ला जोड़बे तो हाथे 24 हो गए रे। ये हो गए ओकर लइका। लइका। और नहीं हे पुरुष संकेत। ये वाले तो बिल्कुल समझ में नहीं आवत हे मोला रे। हाँ, तेरे अड़हा करके। हाँ। ते जगह जगह में जाके रामायण पढ़त हस, सुनत हस भैया। हाँ। पर कोई जगह में सुने हस? कोई जगह में काला सुने हों रे? रामायण के डौका होथे। अरे रामायण के डौका ले, उहिला बढ़िया साफ साफ समझा के नहीं बताते रे। तो उसने बता। अरे मैं तो सोचत रहे हूँ, थानू राम। हाँ। ई गांव में लाव संग में मोर बेइज्जती करे, मैं तो तोला अल्लू खल्लू समझत रहे हूँ रे। वाह रे अल्लू खल्लू समझइया। ते तो बड़े टीकाकार निकल गए रे। भैया, हाँ। रामायण के टीकाकार के नाम से मोला ये क्षेत्र में कोई काट के बताए। मतलब ते जाने माने व्याख्याकार से क्षेत्र में। अरे तो सुरता के तो बता देथों मैं, हाँ। अच्छा। पर साल के बात हे। हाँ। निपानी भोज रामायण प्रतियोगिता। अच्छा। वहाँ सियान मन हमर गांव तक के नेवता दे दी मोला। हाँ। और जैसे नेवता ला पाके रामायण पढ़े बर गांव में हमरे भैया। अच्छा। ये का पब्लिक हे यार? ये जगह नहीं धरिस होय। ये तो ले 10 गुना ज्यादा। अरे बाबा रे। यहाँ तक कि मोला बलाए रहे रामायण पढ़े बा। हाँ। और मोरे मंच में जाए बर जगह नहीं। त तोला जगह नहीं दिस त पुथर बेईमाने मंच में कैसे आए रे? तो कैसे करते हो? अरे बने करे रे। लट्टे पट्टे मंच में हमरे। अच्छा। निकाले यहाँ मोट के। अरे बने करे। ओ फर फर फर। अरे बने करे रे। जैसे रामायण पढ़े शुरू करे। तैसे का हो गए रे? सब पब्लिक अपन अपन घर। अरे, दुनिया रामायण के व्याख्या करथे मोर भाई। सोए रथे तहो सुने बात रे। त तेहा कैसन रामायण के टीकाकार हस रे? मैं कथों मैं रामायण के कथा में बोरिया गे भगवान। अच्छा। कथा बताए के लिए बंद करे हो। ऐसे? अरे तो चौपाई बोलना शुरू कर दे। अरे, ते हमला का चौपाई पढ़ के बैठा रे? बड़े भाग्य वाह मेरे भाई। मनुष्य तन पावा। धन्य मेरे भाई। बॉयलर मिल गए भैया। अरे चौपाई वाले। तब पौवा कहाँ से लावा? अरे राम, एतियार, एतियार बेईमान। अउ तोर सन महूँ चौपाई ल स्वर धरत हँव, मोला लगथे तोर सन महूँ कुटकुटा मार खवाबे, अइसे लगत हे। उसने बोलथे का जी? अरे गोस्वामी तुलसीदास जी सुंदर चौपाई लिखे हमर भाई। हाँ। लिखे हे कि बड़ा भाग्य मनुष्य तन पावा, सुर दुर्लभ सद ग्रंथ हे गावा। सुनत हस मोर भाई? हाँ भैया। बड़ा भाग्य से केवल मानव तन मिले हमर भाई। सही बात है भैया। अउ जाके कहीं लख चौरासी योनि ला भुगते न भटके ने, तभी एक बार मानुष तन ह मिले हमर भाई। सही बात है। आवो न मानुष तन मिले हे, एकर फायदा ल उठा ने। हाँ भैया। काबर कि मानव तन मिले हे, केवल राम के नाम ले बर मिले हे हमर भाई। राम के नाम। काबर कि ये कलयुग में कहे गए हे, कलयुग केवल नाम आधारा, सुमर सुमर नर उतरहि अपारा। राम के नाम से ही उद्धार हो सकता मोर भाई। हाँ भैया। अउ आवो न दोनों भाई मिलके, हाँ। जम्मो मोर दाई ददा मन के सहारा लेके राम के नाम ला ले लेथन रे। ले लेथन। अउ ये भवसागर से पार हो जाथन मोर भाई। वाह, की बात है भैया। राम के नाम केवल दो अक्षर के हे मोर भाई। दो अक्षर के भैया। रा अउ मा दोनों मिलाबे त का हो जाथे मोर भाई? राम। राम हो जाथे। रा अउ मा के। सुनो। बात हे तो भाई। हाँ भैया। अउ दू ठन माला रायमा के, अउ दू ठन माला, अउ जपत रहिबे भाई गा मानुष तन चोला। धन फोकट गवाबे, हरि नाम लगाबे। तर जाही गा मोर सगरे तोर झोला, तर जाही गा मोर सगरे तोर झोला। भाई गा मानुष तन चोला, धन फोकट गवाबे, हरि नाम लगाबे। तर जाही गा मोर सगरे तोर झोला, तर जाही, तर जाही गा मोर सगरे तोर झोला, तर जाही। हो गे रे। ए भैया, हाँ। अब जब नान नान लइका मन जनम धरे बर कइसे रोथे गा? अरे जनम धरथे भार कथस रे। हाँ? अरे कहाँ हे ओ, कहाँ हे ओ, कहिके रोथे मोर भाई। कहाँ हे ओ, कहाँ हे ओ, कथे मोर भाई। अरे का कहिके हम आए रहेन, अउ कइसे? कामा भुलाए। का कहिके हम आए रहेन, कामे हमन भुलाए। पाप गढ़ी ल हमर भाई। जग में नाम गवाए। ये पाप गढ़ी ल मुड़ मा धर के जग मा नाम गवाए। ए, जग मा नाम गवाए भैया, जग मा नाम गवाए। जग मा नाम गवाए भैया, जग मा नाम गवाए। आही बुलवा। राम के घर ले। हमर भाई। भैया। हाँ। जब हम 80 साल के होबो, हमला यम के दूत मन मार पीट ले जाही ना भैया। अरे, यम के दूत बने हे मोर भाई। मार पीट के घसीटत ले जाही मोर भाई। आज हमन दूनों भाई जवान हन, काली हमन सियान होबो ना भैया। अरे, तो सबके एक दिन आरी पारी सियान होके नंबर लगने वाला हे रे। भैया। आ, तोला का हो गे रे? मोला मरे नी भाय भैया। मोला लगथे त ते दुनिया में रहि के नाम कमाई डारबे रे। हमला सब ले एक दिन आरी पारी। अरे, सब ले एक दिन आरी पारी जाना हे मोर भाई। अरे, मारी पीट ले जाही गा ता ते खून तोरे। अइसे? ठंडा हो जाही। अरे, वो इसने थोड़े रही रे। कनिहा न हो। अरे, सब कइसे लव जाही रे? रख, रख, डोकरा, दे, दे, दे। कइसे करथस बाबा? कोन अस, नाती अस का रे? वो पलांदूर वाले तोर मेला नाती तो गा। का बात बताओ बेटा? त तोला का दुख हो गे गा? तोर सियान दाई मटमट मटमट नचा देखे चल दिस रे। अरे मज्जा डोकरी दाई के हो तब लो झकझिक झकझिक करत जावत रहे, का लागही गा? आगे बने करे बेटा। हाँ। एक गिलास तात पानी दे रतिया मिला। त पानी देबे देहूं बाबा। है। लेकिन ये समय के बात मोला सुरता आगे, पूछत बताबे गा बाबा। कते समय के बात हे बेटा? अरे जे समय में पहली पढ़त रहेंव नी गा। हाँ, हाँ, हाँ। त उही समय डोकरी दाई ला नवा नवा गौना करा के लाए रहेन गा बाबा। हाँ, लाए हे, लाए हे, लाए हे। त उही समय जवानी बेखत तुंहर मन के रहना बसना कहाँ चले गा? अरे साले नाती, का जवान पता था डोकरा सोकरा। हाँ, उही जवानी बेखत गा। अरे सुनत हस रे। हाँ। जब नवा नवा तो डोकरी दाई नवा के लाए रहेन बेटा। अच्छा। वो टाइम हमर मन के सुतना बैठना कहाँ रहे जानथस? कदे खोली म चले गा? माई कुरिया म सुतन बेटा। अरे बाबा रे। अउ जब ले बेटा बहू शादी करे हंव नाती। तब ले का हो गे गा? माँ कसम हमर डोकरी डोकरा सुतना हराम हो गे हे। अरे त सुतना कइसे हराम हो गे गा तबे? बहू का एक बात कहाँ सुतथन जानथस? कदे खोली म सुतथव गा? गरवा कोठा में। अरे गरवा कोठा वाले। छूट जाही गा भवसागर ले तोर झोला, छूट जाही, तर जाही गा भवसागर ले तोर झोला, तर जाही। राया माँ के सुंदर माला, राया माँ के सुंदर माला, जपत रहिबे भाई गा मानुष तन चोला। हरि फोकट गवाबे, हरि नाम लगाबे, तर जाही गा भवसागर ले तोर झोला, तर जाही, तर जाही गा भवसागर ले तोर झोला, तर जाही गा भवसागर ले तोर झोला। ए थानेराम। ओए? अरे एक बात मोला बिल्कुल समझ में नहीं आत हे रे। का बात? अरे जब ले हमर मन के कार्यक्रम चालू हे तब ले। हाँ। खास कर मोर दाई बहिनी मन शांत से आनंद मजा लेवत हे। एकदम चुप्पे बैठे भैया। लेकिन हमर युवा संगवारी मन एती एती जात हे, गड़बड़ करत हे, मोला समझ में नहीं आत हे रे। ओला मैं जानथों। तोला तेहा कइसे जानथस रे? काबर ये भैया मन आज निपानी मनई गाँव नहीं से मानथे। अरे हाँ। सबे घर सगा आहे। अइसे? काकरो सारा आहे। सारा आहे। काकरो डेढ़ सारा आहे। डेढ़ सारा आहे। अब ये मन सब अपन अपन नाचा शुरू हे, पहली का पोजा मारी हे। अइसे? अउ नाचा शुरू होए के टेम होगे, काबर? अच्छा। लाइन बंद के माने टेम होगे। लाइट बंद होगे रहिस हे। उही पासू टेम होगे त नशा उतर गे हे। उतर गे हे। एमन फेर खोजे जात हे। अच्छा। एक आध कन मिल जातिस का रे। हाँ। एक आध कन जम जातिस का रे। अइसे। उही पास हमन तरमर तरमर हे। अरे, तो तोला पूछथों रे, ये नांगर डबरी में कोई हमला सुधारे बर कहीं उपाय नहीं हे रे? अरे, हे ना उपाय। का उपाय हे रे? हमर नांगर डबरी के महिला मन के अध्यक्ष दीदी ला बला के लानथों। अच्छा। अपन लौठी धर के आही। अइसे? अउ दू चार लौठी चमकही। अरे, देख। चिपे चाप। अरे, एक काम कर रे, महिला मंडल के अध्यक्ष ल जल्दी बुला रे, काबर कि हमला सुधरवाना हे रे। चल, मैं लाथों। जल्दी बुला। ए, कहाँ वो? हमर नांगर डबरी के महिला मन के अध्यक्ष हे ये बाई, ताई। वाह रे। त तोला पूछथों रे, नांगर डबरी में कइसे मैं ह बाई असन दिखत हों, महिला पुरुष के घला पहचान नहीं हे रे। त तोला कते मर्द कहि घुरघुरहा? मतलब ये गांव में कोनो मोला पुरुष नहीं कहे, एला पुरुष हे कहे। अरे पुरुष का बड़े बड़े पहचान होथे, जानथस? त तोला पूछथों, ते पुरुष हस, त मोर दाई ददा मोला बता रे, तोर का पहचान हे रे? देख, हमारे पास बड़े बड़े मेछा है। अच्छा। जिसके पास मेछा है वो मर्द है। अउ जेकर पास मेछा नहीं, वो का हरे रे? माईलोगिन रे। वो हरे माईलोगिन वाले। पहले देख, सफा मेछा डाले, प्लास्टर करवा दे हे। हाँ। अउ मैं मर्द हूँ कथे ले। अरे, एक काम कर रे, महिला मंडल के अध्यक्ष ल जल्दी बुला के ले आ रे। ए, आबे, आबे वो। आई हो। अरे, काय के आवाज आथे रे? सुनात तो हे। अरे, ते रास्ता में कहीं नहीं दिखे रे। अरे, यहाँ दे गली में जाके पता कर ले रे। नाने चुन कन्हैया यशोदा। नाने चुन कन्हैया यशोदा। ए, दई। नान चुन कथे वो। नाने चुन कन्हैया यशोदा। अतु बड़का। ये हाँ बड़का। नाने चुन कन्हैया। नाने चुन कन्हैया यशोदा। नाने चुन कन्हैया यशोदा। नाने चुन कन्हैया यशोदा। नाने चुन कन्हैया। नाने चुन कन्हैया यशोदा। नाने चुन कन्हैया यशोदा। नाने चुन कन्हैया यशोदा। नाने चुन कन्हैया। ए धनुराम। ओए। कहाँ के महिला हे, कहाँ के नोहे? ओला अइसे का दुख पड़े हे? त हमर गांव के आधा बीच गली में रोवत हे, तइसे लागथे रे। रोवत हे? अरे, वहाँ दे बीच गली में कलहर कलहर के रोवत हे काते रे। त जान चुप करा का बताई? अरे, त चुप करे या, त बिचारी के तीर में जाबे तभे चुप कराबे करे। अब रेंगत रेंगत भले टाइम लग जाही भैया। हाँ। एक काम करथों मैं, हाँ? हाँ। आकाश में अरे, अइसे कर रे, जल्दी उड़ा के जा रे। चल। अरे हाँ, चल हनुमान अवधपुर राम। चल हनुमान अवधपुर राम। ये आधे मौसम में हो गए, मला घरे निकले दई। चल घर डहर चल। प्रेम से बोलो महावीर बजरंग बली की जय हो। आइए गा। ऐ सिया। आय तुमन का वाले का बेचइया हो? हमन ल का वाले का बेचइया कथस सिया। हाँ। नांगर डबरी में मंडई मेला के पावन पर्व में सियान। आइए। होच्चे टोला के नाचा हे कहिके सुनेन सियान, त हाँ। केस के बदला फुग्गा बेचारा हो सियान। अउ नी सुने हो सियान। का होगे गा? इही नांगर डबरी के पावन धरा बीच गली में सियान। आई। माँ दुर्गा के महान कृपा से सियान। का होगे गा? होई फोर के महावीर बजरंग बली प्रकट होगे ये सियान। बजरंग बली प्रकट होगे, हाँ। अउ तुंहरे सन दुखियारिन महिला के बात ल काला बताओं सियान। का होगे? एके रद्दा आवत हे, एके रद्दा जावत हे सियान। का बात हे? काबर कथस सियान, जे महिला ला भगवान ह दसों साल से लोग लइका नइ दे सियान। अरे राम राम। ओला कोरी कोरी अमाद लइका देथे सियान। मनोकामना पूर्ण करथे। हर मनोकामना पूर्ण होथे, अउ जल्दी मांग ले सियान। महूँ जाके मांग लेथों। आई पाँव परत हों बजरंग बली। खुश रहो, आबाद रहो, यहाँ देव रहो, चाहे यहाँ आबाद रहो। आई तो तुम्हर कते डहर ले हो बजरंग बली। बड़े फजर के प्रगट हों पुत्री, अभी तक मेरे को कोई मन नहीं पूछे। आई? अउ तुमन बड़े जान पूछे। हाँ। मैं तभी बालोद के भट्ठी नंगते पी बोज गया हूँ बेटा। एके झन दिखत हवो दई, तुम्हर आधा सेना मन कहाँ चलिस बजरंग बली? सेना के बात करते हो बालिके, ठंड का मौसम है बेटा, आधा सेना को चूल्हा में धरा दिया, आधा सेना मन कोठार डहर थोपाए हे। तुम्हारा देखो, सब बात ह बने बने हवे दई, पर एक ठन चीज है नहीं। ओ माय गॉड, मेरे सामान में क्या खामी बेटा? आई त तुहर गदा ल कहाँ कर डरे हो बजरंगबली? तोला बाघ धरे रोगहा गदा। अंधियार में भागत भागत गदा धरे गेंव दाई हो, मोला गदा नहीं मिलिस काबर? गदा लेगे मोर ददा हा, अउ मैं धरे हंव ददा लउठी ला। त तो सोच तो साले हा, कइसे कचकुना के बाद धरा से गिर भगवान, कइसे कचकुना के बाद धरा से गिर भगवान। त का पथरा नहीं गिरहूं, ए सियान। हाँ। गदा ला मोर ददा लेगे वो। हाँ, तोर मुंह टंगिया परे ते। ये लावा बजरंग बल के चापा टाप पाप। ए भाई, हमरे गांव मा हमरे मुंह के पाले वाला होथस कोन? काबा? अगर कोई मोर दिमाग खसक जाही ना, कइसे करबे? हम भी पार देंगे। ले भला। हाँ, मोर मुंह में टंगिया, ए टूरा के मुंह में कुदारी, एकर में कुदारी अउ तोर में बिंधना। ले तो धारे धार बोहाबे रे, बोहाबे। ए दई, सबके लेकिन बहुत मनमानी होथे, मैं कोई बोहात रहते नहीं, मार खल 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 हाँसते गो। मार बोहात बोहात जात रहते वो, कोई का देखते रहे बेशरम का ढेठा, धर के से फिर पुकन नहीं। तोर असन आदमी ला ना, ये धरती में खन के गरिया। ओ, गजब ले मेरे को गरियाओगे। आषाढ़, सावन, भादो, 3 महीना कस के पानी गिरेगा, मैं ओकर बाद आराम से फुटू टाइप के निकल जाऊंगा। अइसे होबे रे, होबे रे, होबे। ए दई, ये कहा तो सही बात हे दाई हो, हमला भगवान जी से मन काबर नहीं होबो, हैं? हम होबो दाई, माँ कसम, हम होबो रबो गऊ, हम होबो, होबो, होबो। ए, खजरा, ये बिचारी महिला ला इसने का दुख पड़े हे, का नहीं हे? तेला का करबे बोले हर के रखे हस रे? ए भैया। का होगे? हम होबो गा। अरे तो का होबे, कम से कम तोर बड़े भैया ला घला बता रे। हम बाबू होबो। अरे बाबू हो या, आज तक ये संसार में कोई पुरुष ला नोनी बाबू होवत नहीं देखे हों। तोला शरम वरम लागथे रे? तोर तो सोचना चाहे बाय हे। त मोर सोचना कइसे आय बाय हे रे? तोला पता नहीं हे? का बात हे रे? हमर नांगर डबरी पंचायत में 3 महीना होगे भैया। हाँ। सचिव बाबू नहीं हे। अरे तो सचिव बाबू नहीं होला तो महूं जानत हों रे। ओकरे बेटी कोतवाल तान तान के हांका पारिस हे। हाँ। जिसको जिसको सचिव के लिए फॉर्म भरना है, अच्छा। पंचायत में जाके फॉर्म ला भर लो। अइसे? अउ सुन के महूं पंचायत में फॉर्म ला भरे गे रहेंव भैया। हाँ। अब मोर फॉर्म ह पास होके ऊपर डहर ले आगे। आगे हे। ओला ये महिला जान डरे का तो। अउ का कहत हे रे? ऊपर कहत हे, "अई, हाँ। ते हमर नांगर डबरी के सचिव बाबू होबे रे, होबे रे।" अरे होबे, होबे वाले। ऊपर महूं कहत हों, हम होबो वो, होबो वो। ना जाने वो आदमी कहाँ करे ना कहाँ के दई। जइसे मुंह में वइसे गारी दे परे बहिनी। कोई जाने बेचारा का तेरा चल जाके देख लो। आइए गा। काय वो? आइए दिया तो गा। काय बता तो? आई तुमन कोन डहर के हरो गा? तरसियान तुहरो का दुनिया माय बाय उल्टा पुल्टा हे वो। आते भार मार भका भक टंगिया म ते दे ले हस। आई। अउ ते बसुआ म ते चिन्हाथस वो। वाह। हमला पूछथस कोन डहर के कहिके ना? हाँ। ए दे रे, सगे मोर बड़े भाई हे। आइए बइठे ते का? ए हे अपन ममा डहर के। अउ मैं मोर फूफू डहर के। 100 ग्राम में रहिथों, कहाथों। हाँ, त वो हमर ले 6 महीना बड़े, त वो मार 600 ग्राम में रथे, अउ मैं ओकर ले छोटे हों, त मैं ह 300 ग्राम में। आई तुम्हार कते जिला ले आ हो गा? अच्छा, त ये हम मोटा हे सियान, त वो मार घूस भी लला हे, अउ मैं पातर हों, त मैं सुसु भी लला। का बता दे, जइसे मुंह में वइसे गोठियाथस, तोला बने ए सियान, हाँ। ये मोर संगवारी से का बात करथस का रे? मोला बिल्कुल समझ में नहीं आथे सियान। सुंदर का तो नाम गा पता ल पूछा। हमर मन के नाम गा पता ल के हे सियान। हाँ गा। ये मोर संगवारी त एक नंबर के गधा हे सियान। आई। अउ काला बताओं सियान, ये जनम जनम के एक नंबर के तोतरू हे सियान। ये तो बोलत बोलत अब्बड़ तोतराथे सियान, त काला बताए। अइसे बताबे गा? मैं बता सियान। चल बता। हमर रतन ग्राम होचा टोला सियान। होचा टोला। हाँ, हो गए रे। कहाँ के गधा, सात माटा गधा मोले अपन दाई हो, अउ मोला गधा कथे गधा। त बड़ होशियार हे, बढ़िया साफ सुथरा नहीं बताते रे। एक पत्थर चल जल्दी बता। आई। ये तो हमर गांव के स्कूल में सबले गधा ही हे, रोगहा हो। आई हे गा? मात्र मैं भर एमए उमए करे हों सियान। हाँ। बड़े ध्यान से सुनबे, हमर कोन गांव के तेला तहूं सुनबे, हमर दीदी बहिनी मन सुनही, हमर भैया मन सुनही। जम्मो झन जान लिही। बड़े ध्यान से सुनबे। चल बता। हमर रहिथन ग्राम कोच के टोला। त बड़ा होशियार जइसे बताहूं कथस त नहीं बताते रे। जान ती बता ना। हमर मन के नाम गा बदल गे सियान। हाँ गा। हमर रतन ग्राम होचे टोला, पोस्ट एवं थाना मंगचुआ, विकास खंड डौंडी लोहा, जिला बालोद के रहे। ये देख, कतना सुंदर के बात लेकिन एक बात हे सियान। का बात हे गा? अइसे काकर नाम लेवत आत रहे, कोन से भगवान के भजन करत आत रहे, दोनों भाई सुनना चाहत हन अउ मोर जम्मो दाई ददा भाई बहिनी मन देखना चाहत हे सियान। तुमन मोला का का जइसे कथो ना? हाँ। मैं तो वो कृष्ण कन्हैया के गोठ ला गोठियात आत हंव। बस वही ला सुना दे हमला सियान। ले सुनत रहव गा। ऐ नाने चुन कन्हैया यशोदा। अरे बड़े ला। नहीं हे सियान। अरे, कतिक बढ़िया भगवान के भजन ल करत हे रे। हाँ, तेरे कहाँ भोकवा घुरघुर हे? हाँ। बिचारे कतिक पा रो रो बतात हे। हाँ। अब हे धनिया सियान, धनिया सियान। तोला पूछथों रे, रो रो के का कहत हे सियान हरे? का कहत हे जानथस? अरे का कहत हे? हई नाने चुने काका यशोदा। अउ वो पार का कहत हे रे? रोगहा अड़बड़ खजवाथे वो। ये लगे लगे बीमार रखे गोठिया खावा। ओ कांदा ला आगी म डारबे, भूंज के खाबे। ये काला कहे सियान? ये कांदा कुदा के बात नहीं करत हों गा। मैं तो वो मुरलीधर कान्हा के बात करत हों, कान्हा। ये तो ये मुरलीधर कान्हा के बात हे। हव गा। मैं रोगहा डाम बदल बात हूँ। वाह। ले सियान सुना मत ले सुनत रहव गा। हाँ। ऐ नाने चुन कन्हैया यशोदा। अड़बड़े लहाव लेथे या। अई ला कहि दे ना या। समझाई दे। समझाई दे ना वो तोरे नान। दूधे दही ला खाथे, मटकी ला फोड़ी लेथे। दूधे दही ला खाथे, मटकी ला फोड़ी लेथे। दूधे दही ला खाथे, मटकी ला फोड़ी लेथे। अरे बाया हमें कन्हैया करके छेड़खानी। आई, सुना थस गा? ले सुना माता राम। नाने चुन कन्हैया यशोदा। करथे छेड़खानिया। अई ला कहि दे ना या। समझाई दे। समझाई दे ना वो तोर बेटा। ये देखा तो बहिनी, यहाँ ले बैठे बूड़े पर जाथे, हमर को देखो दर्शन नहीं है। कोई जानी कतरा के गाँव जाके देख। ये भौजी, का मोर आँखी नहीं दिखे, नहीं दिखे? का तोरो आँखी पोंडा पर थे वो? ते चश्मा लगा तोर आँखी ला का हो गे? हाँ, हाँ भौजी, जान डरे। काबर तुमन हमर नांगर डाबू सरपंच हो, आई? तो तुमन माय पिया रोड़ा रोड़ रेंगोगे, या। तो हमर गाँव मन का पुलिया तरी बने नहीं दिखे। यहाँ जल्दी चलो, सड़क हेवे, तिरपा रेगल छोड़ के बीच में झपा। अरे, एक झन भौजी के मजाक करथों, मार खिसिया थक दई तहूँ हम। ऐसे टेकनी है। टेकनी नहीं, धूरी है। शरम नहीं लगे। ए भौजी, हाँ। मार तरमर तरमर ते कहाँ जाथस तब? ए, मोला कहाँ जाथे, अइसे कथस बाबू? हैं। आई मैं तोर भैया ल देखे बर जात। भैया ल देखे बर जात हस? ताया। त मार बिहाव को क्लास 15-16 साल हो गए हे ये, त आज ले भैया ल नहीं देखे तो हस? कहीं लागथे? वइसन बात नोहे बाबू, घर ले निकले 3 दिन होगे, दर्शन नइ हे, कहाँ गे कहिके खोजत। ए दई, मैं तुँहर भैया सांझ को वहाँ बालोद में हबरा रहे हँव। आई वहाँ बालोद में वो। तब चौक में खड़े रहय। आई? अउ मार को से मस्त मस्त दू झन मोटियारी मोटियारी टूरी मन रहय भौजी। या। मार टूरी मन के खांध ला पोटरा रहय। हाँ। अउ सामने में होटल रहय भौजी। आई? मार भसर भसर होटल में टूरा कोई खुसर गे। वाह। अउ एक ठन टेबल लगे होटल में भौजी। हाँ। एक झन टूरी ए पार बइठार दिस, एक झन टूरी ए पार बइठार दिस। अउ बीच में बरोबर जगह नइ आय भौजी, तेमे भैया से तुत्तू से हम बइठ गे। ओ हे वो। अउ ओ टूरी मन का खावत रहय जानथस? आई का खावत रहय बाबू? मार यहाँ मोटा मोटा मिर्चा भजे खवात। ओ भैया या। अउ बगल में मैं खड़े रहेंव भौजी। हाँ। अपन मन मिर्चा भजे दोहो दोहो ले खाइन ते खाइन। आई। मोला नाक के ओकर ढेठा नइ दे भौजी। तोला नहीं बाबू, त ते काबर आवत हबे, छाती में पथरा लदक लेते। लद गे रे भौजी, धुल जथे। माटी के चपक लेते। वो चपरे पानी के मारे घूर जथे भौजी। ऐसा नहीं काबर आवत हस बाबू? रोवई के मारे मोर आंसू डहर ले आँखी निकल जथे। तोला नहीं लगे रगड़ा के रोचे था, कते घर में आंसू डाले, आंसू निकल। बगल में खड़े रहे भौजी। आई? एक कुटका नइ दिन मोला गऊ। तोला नइ दिन बाबू। नइ दिन वो। ये हाथ आवत दिन हो गे ओकर घर में आय। मिर्चा भजा, मिर्चा भजा, जरा भी नहीं खावा। ए तई तो उसमें तुम्हारा सरपंच बड़ कंजूस कर बेरी। कंजूस तो सब त वो उसने हंस। कैसे? मार हमर गांव बहू बन के आ गे ते, 15-17 साल हो गे। आए थो। एको दिन हमर को तीसरा के बइठे ल घर नइ आस। तोर घर ला देखूं तबे तो काया। हमर घर नइ देखे ते आज ले। नहीं देखे दाई। एक गाड़ी धर के सीधा निकलबे तरिया पार जाती में। आई हाय, भाई, आखिरी वाले तुंहर घर हे। लास्ट तक घर मोरे, ते बड़े फजर कन चाय पिए के ओखली म आबे भौजी। बाबा। तोला भैया भले नइ खवाइस ते नइ खवाइस। आई। हमर घर में माँ कसम मैं खवाहूँ। ये दाई मोर मयारू बाबू ते का खवाबे या? ते आ के देख गऊ। का खवाबे? भोंगरा भाई लड्डा। के गोठिया था, ले देखा था। आज तो ते घर में आले सियान, तोर मजा ला मैं बता।